भोजपुरिया खबरी बिहार झारखंड में स्वागत बा। आज की ताज़ा खबर लेकर के हाजिर बा भोजपुरिया खबरें। आज ताज़ा खबर रोहतास जिला के दाऊद प्रखंड से आ रहा बा, जहां पर लागल जनता दरबार। का भइल जनता दरबार में ये विस्तार से बतावे जा रहा बा भोजपुरिया खबरें जौन बा खबर के तह तक जाला और ओकर विस्तार से जानकारी देला। लेकिन एगो निहोरा बा कि अगर चैनल के सब्सक्राइब नहीं की तो अभी सब्सक्राइब करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और खबर सही सटीक लागे भोजपुरिया खबरें के तो जरूर लाइक करी। भोजपुरिया भाषा के बढ़ावे में राउर सहयोग बहुत ही महत्वपूर्ण रही। आई खबर जानी अब विस्तार से। खबर रोहतास जिला के दाऊद प्रखंड से बा, जहां दाऊद थाना परिसर में लागल जनता दरबार में भूमि सुधार उप समाहर्ता मधुसूदन प्रसाद जी उपस्थित रहनी। वही अनुमंडल पुलिस पदाधिकारी शशि भूषण जी उपस्थित रहनी। मुख्य रूप से यहाँ दोनों पदाधिकारी जो आई रही है के निरीक्षण करे आई रही कि कैसे जनता दरबार लागेला, कैसे के जो मामला बा के स्थानीय पदाधिकारी कैसे सुलझावतरन, कैसे निष्पादन करतरन। यह उद्देश्य से दोनों वरिष्ठ पदाधिकारी आज उपस्थित रहनी। दावत के अंचलाधिकारी नवलकांत और थाना अध्यक्ष अतवेंद्र कुमार भी उपस्थित रहनी। और आज लागल जनता दरबार जोना में सुनल गई फरियाद भूमि विवाद से। अंचलाधिकारी नवलकांत जी जानकारी देते बतैनी कि 4 गो भूमि विवाद से संबंधित मामला आयल, जोना में दोनों पक्ष के सुनल गई, दोनों पक्ष के आमने सामने बैठा करके दोनों के आम सहमति बनावल गई। जोना में से 3 गो लोग के आम सहमति बनल और 3 गो मामला के निष्पादन जौन बा वरिष्ठ पदाधिकारी के समक्ष कल गई और एगो मामला जौन बा ओकरा के अगला जनता दरबार खातिर अग्रसित कल गई बा। जनता दरबार लगावे के उद्देश्य जौन बा, सरकार के मुख्य उद्देश्य ये बा कि छोटा मामला के लेकर के लोग कोर्ट कचहरी के चक्कर मत लगावें। कोर्ट कचहरी के चक्कर लगावे में लोग हो जालन परेशान। तो देखी खबर विस्तार से।